अरे हाँ, तो का हाल बा भाई लोग। सर विरोधी के बजा दिले बाजा हमरे नाम वीआईपी राजा। अरे हम लोग भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार। अरे हाँ, अपन हिट मशीन खेसारी लाल यादव के फाइनली पहला बोलबम सॉन्ग के पोस्टर रिलीज हो चुकल बा। जौन गाना के टाइटल बा ड्राइवर अभी नया बा। अरे हाँ, ड्राइवर अभी नया बा। गाना कब तक लगता कवना चैनल पे क तरीके रिलीज करल जाता, गाना कैसन होके बा, पूरा फुल जानकारी मिली तो लोग के ई वाला वीडियो में। तो लोग ई वाला वीडियो के शुरू से लेकर लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं करने के लिए तभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाएंगे। तो भाई तो लोग सबसे पहले बता दी कि हाँ, भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के वाला गाना लिखले के बाद भाई लिखले बा अखिलेश काश्यप। आने वाले खेसारी लाल यादव का फेवरेट राइटर अखिलेश काश्यप गाना के लिखले बड़न। बाकी तो लोग वाला गाना में म्यूजिक सुने के मिली आर्या शर्मा के। आना बोलो वाला गाना में म्यूजिक बना कर दिला बड़न आर्या शर्मा। बाकी बताओ जाता कि हाँ, गाना बहुत ही बेस्ट, बहुत ही मस्त, बहुत ही झकास होके बा। खेसारी लाल यादव के 2025 के ई फर्स्ट बोलबम सॉन्ग होके बा। बाकी तो लोग बता दी कि हाँ, गाना के गईले बड़न भोजपुरी के हिट मशीन ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और खुशी कक्कर। है ना, फीमेल सिंगर खुशी कक्कर दोनों में मिल के गाना गईले बा। बाकी वीडियो फॉर्मेट में तो लोग के देखे के मिलन खेसारी लाल यादव और सुनीता सिंह। अरे वाले सुनीता सिंह न्यू एक्टर है। बाकी भाई लोग न्यू एक्टर ना है, मतलब पुराना ही है, लेकिन भाई लोग खेसारी लाल यादव के साथ फर्स्ट बार तो लोग के नजर आयन ये वाला गाना में ड्राइवर अभी नया बा ये वाला गाना में। बाकी सुनीता सिंह बहुत ही अच्छा, बहुत ही मस्त एक्टर है और खेसारी लाल यादव का फर्स्ट टाइम मतलब काम कैले बड़ी। बाकी तो लोग बता दी कि खेसारी लाल यादव के जो गाना बताओ अन्नपूर्णा फिल्म्स के यूट्यूब चैनल पे रिलीज होके आल बा। गाना बताओ जाता है कि बहुत ही बेस्ट, मस्त, झकास, खतरनाक, महा खतरनाक गाना होके आल बा। तो लोग गाने के मिस मत कर लेंगे। बाकी तो लोग बता दी कि गाना 5 तारीख के रिलीज करल जाता, तो गाना के 3 तारीख है। अरे बोलो यही 3 तारीख के गाने के रिलीज करल जाता अन्नपूर्णा फिल्म्स के यूट्यूब चैनल पे। बाकी भाई हो सके वाला गाने के 6:30 में वरना 7 बजे रिलीज कर दिया 3 तारीख है, यही 3 तारीख अन्नपूर्णा फिल्म्स के यूट्यूब चैनल पे। बाकी तो वाला गाना के मिस मत कर लेंगे। गाना बहुत ही बेस्ट, बहुत ही मस्त, बहुत ही झकास बा। गाना के लिखल बड़न अखिलेश काश्यप। बाकी म्यूजिक तो लोग वाला गाना में सुने के मिली आर्या शर्मा। भाई गाने गले बड़न भोजपुरी के हिट मशीन ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और खुशी कक्कर दोनों में मिल के गाना गईले बा। गाना बहुत ही जबरदस्त, बहुत ही बेस्ट, बहुत ही झकास होगा लगा। तो लोग गाने के मिस मत कर लेंगे। बाकी तो लोग ये वाला वीडियो कैसा लगा, अच्छा लगा तो लाइक कर लेंगे, चैनल के सब्सक्राइब कर लेंगे, वीडियो के शेयर कर लेंगे। बाकी तो लोग भी खेसारी लाल यादव के फैन बढ़ तो वो अच्छा सा कमेंट जरूर कर लेंगे। बाकी तो लोग यहाँ तक वीडियो देखे खातिर बहुत